राधे राधे संगवारी हो, सिद्धि के ब्लॉग वीडियो में आप मन के स्वागत हे। त कैसे हो आप मन? मैं आशा करत हूँ स्वस्थ हो, मस्त हो संगवारी हो। मैं भी एकदम मस्त हूँ। और अभी संगवारी हो सुबह के बजत हे 10 और मैं अभी खाना वाना बनाहूँ। तो चलो का बनात हूँ आप मन ला दिखात हूँ। बेटा सोवत हे, ते का करत हस? अच्छा, अभी मैं बनाहूँ संगवारी हो, देखो मुनगा की सब्जी, मुनगा और आलू। चलो बने रहो वीडियो। संगवारी हो, सब्जी मोर सुधरा गे हे, तो एमे बड़ी हेवे, थोड़ा बहुत बढ़िया भी डाल दूँ। आलू मुनगा बड़ी के सब्जी बनाहूँ, तो चलो बने रहो वीडियो में। संगवारी हो, मैं चावल ला भी चढ़ा दे हूँ। अभी इतनी बनत हे मोर सब्जी। और टमाटर में ना संगवारी हो बहुत कीड़ा रहिथे, जब भी ना बनाथो ना अच्छा से देख के बनाए करो। ए नाम से मैं ना काट के थोड़ा देर रख देथों, ओखर बाद फिर काट के डालथों संगवारी हो। वे दे बड़ी ला थोड़ा निगाह में डाल दे हूँ। और वे हरे बिजौरी, पता नहीं काखर यहाँ दे रहिस ना, तो बचे रहिस तो बनात हूँ। संगवारी हो वीडियो में फिर मिलथों थोड़ा देर के बाद, खाना बनाए के बाद। नाश्ता में आज संगवारी हो रोटी बचे रहिस, वही ल गरम करके सब खा ले रहिस ना, तो ए नाम से नाश्ता नहीं बनाओ, डायरेक्ट चावल ही बनात हूँ। तो चलो बने रहो वीडियो में, देखना मिलथन थोड़ा देर के बाद। संगवारी हो बन गए मोर चावल। अभी देखो इतनी बनत हे मोर मुनगा आलू की सब्जी। थोड़ा रसा रखे हूँ संगवारी हो, अभी डबकी अभी डाले हूँ पानी। देखो ना मोटा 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 हे मुनगा हा। बाजू वाले यहाँ से ले हेवे। तो चलो देख बने के बाद मिलथन, सीधा डायरेक्ट खाना खाबो। संगवारी हो देखो खाना निकल गया आपके भैया बर, 12 बज के, अब खाना पीना खाबो। तो चलो बने रहो वीडियो। खाना पीना खाए के बाद मिलबो संगवारी हो, 12 बज के, अब खाना पीना खा लेथन, ओकर बाद कहीं काम से जाना है मोला। चलो बने रहो वीडियो में।